तरवा बाबा कौन बाबा रवा कहा है ना हम पथल चोदवा बाबा हैं। सीताराम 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 कहत कहत जना तो मरे बीत जी कहूँ कनिया ना आई दिस बुझा तक यही तर बीत गई का मरी भला बताओ सवेरे यहीं से बैठल बैठल सीताराम सीताराम एको कनिया नहीं खिसा मुँह तो फिर अब तो नहीं खिसा कहा बढ़िया से कहा ठीक बा सीताराम सीताराम यही तरह करत कर जना तो मरिए बीत जाइए अब अबे ना कनिया सा सीताराम सीताराम हाँ तो आगो नहीं बगीचा में जना तो कि बगीचा वाला कोई है नहीं के ये से कि बड़ी दिन से न अमरुद में जहाँ ना तहाँ घुमाई के बा ये से कि या तक से तो हमारे बियाह है ना भाई हमारा संग के मोह लड़किन के बियाह हो गल अपना अपना ससुरा चल गई सन और सोफन के दू गो तीन गो लड़का लड़की हो गल सन हम न मोना याद तक से न कुमारे रह गई यही से ऐसे कुंवार बानी शादी नहीं के बोल तो का करी कहीं से साग भइल के अमरूद भइल सेब भइल चाहे कोई भी फल भइल चाहे कुछ भी जा तनी जाके तोड़ के तले नहीं चलो भूखल बज जाए एकादशी आ ले जाई पता ना अमृतियों लेकिन वो लोग तो नहीं क्या करी चोरा ना चोरी वाला ना भूखे के भलुक पैसा लेकिन के ले जाके चोरी करके न ले जा बाकी जा तनी हरी अमरूद वही है ना और पाको लोग तो तोड़ के लेके जाई घर का करू अरे बाप रे बाप साधु बाबा बाकी का करे रुको कहल आदमी ना साधु संत बहुत अच्छा होला न सब कोई कहला कि याद तक न साधु बाकी हम अपन बियाह के न साधु बाबा से न बात पूछत न बाबा गोड़ लगत नहीं खुश रहा बच्ची खुश रहा का बात बा बोला ए बाबा बोला राव नाम का है ए बाबा हमार नाम है बासी पथल पेरवा बाबा ए बा अच्छा ऐसा को नाम होला का बाबा होला बाबा अजब गजब हो जाना ए बाबा हम का कहीं अपन दुख तकलीफ ये बाबा आज तक 35 बरिस के हो गई ये बाबा तीसरा वाले बात बेसी हो गई 35 बरिस मिला जुला के चल बाकी आज तक से हमार बियाहे ना भइले बाबा तनी हमार हाथ देख के बताई तो क्या हाथ चलब दे देख के बियाह करा दे चट दे तोहर हाथ भाग रे खला बड़ा तेज बा ए हमार बाची चट दे बियाह हो जाई ताकि एगो जोड़ी सुंघाई तब और चल न दिया और न जोड़ी सुंघाई हाँ तब हो ये बात लब दे छो अच्छा ये बताइए बाबा कि हमारा बियाह मतलब हमारा भविष्य में बियाह बाटे न हाँ बाची तो कोई को बियाह लिखा था अब जो कोई गो हाँ ये बाची ए बाबा हमारा के देखे आवेला कोई चल जाला बाकी हमारो न घर के आदमी देखे जाला ना बाबू भैया तो घर मिलेला तो बर मिलेला तो घर न ए बाबा तो मिली तो कैसन मिली बड़ी सुंदर मिली है बाची चिंता मत करो करा विषय में अच्छा घरों मिली या बोरो मिली या पहलवानों मिली है बाची सही बाबा हो बाची बताओ ए बाबा हमके गांव घर कहेला न एकर बियाह न भविष्य लिखले नहीं के बियाह करे के एकरा भविष्य में बियाह नहीं के न तू कुमारे रह जी बिन घरे में ना बाची साधु को शराब है आ गइल बनो तो तारा बड़ा बढ़िया से बियाह होई सुंदर मिली अच्छा बाकी काम करे के पड़ी है बाची कौन काम बाबा बता और चलो तू तो सुहा देते एगो जोड़ी ना हाँ जल्दी तो हर बियाह हो जी बालो बच्चा जल्दी हो जाए हमार सही बाबा हाँ हो बाची तो चली तो बाबा चली हाँ चली बाबा चली तो बताओ बाबा हमके जोड़ी सुंघा दे बाची एकदम चुप सुहा देते लब्ध हो जाए तो चिंता का कइले बालो आवा ये बाची चलो चली बाबा यहाँ तो आवा बच्ची के बाबा अरे वो क्वेश्चन जोड़ी सुंघनी हो कि हम न आधा घंटा बेहोशे रही अब तक ले न कपड़ा न गोल गोल घूमता ये बाबा अब ठीक हो जाए बाची चिंता मत करो एकदम टाइट रहो अच्छा हाँ एकदम जड़ी सेट को गइल बा तारा में ये बात अच्छा ये बताई बाबा रो एजे रही ना हाँ बाची ये जो रहेला जामन कर तहां चल जाए ये भौज हमर न बाबा भौजाई बैस न आयो तू बैस न एकदम में उनके लइका लइकी निको सुखत ए बाबा रुआ जोड़ी सुंघा दे त लइका होके लगी हां बाची जल्दी लिया के एबू तो हम जल्दी 6 महीना में कर देहिला लइका है हमार बाची चिंता मत कर